सारे गामां के मजाक देखण आळा नै म्हारी राम राम। बेदी, हाँ। तन्नै दो बकरनी है। अच्छा, राम राम बेबे सारियां की। अर है ना, कमेंट में लिख रखी है, हाँ। न्यू बोली, हमने है ना ले ली बेदी तेरी दोबारा भी राम राम। आज फिर बेबे दो बार राम राम। हाँ, सारी ले लियो बेबे। और तो आए बेदी। हाँ। थारे तो दिवाली नै होई पोती वा। और दिवाली नै होई, हाँ। अच्छा, फिर दिवाली नै तो लक्ष्मी आई है। लक्ष्मी आ गई, म्हारे तो साल भर भीतर भी चार लक्ष्मी आ ली। चार लक्ष्मी आ गई? चार तो आ गई पोती। अच्छा। और दो आ गई द्योती, छह होगी। छह आ गई। तो वे लक्ष्मी की लार लाग रही है। लार लाग रही है, मैं तो ठाठ हो रही लक्ष्मी आ गई। क्यां का तोड़ा नहीं, क्यां का तोड़ा नहीं। तोड़ा नहीं रहा। भगवान ने बिन छोड़ रख्या। लक्ष्मी की बात बता को। अच्छा, लक्ष्मी की बात बता। हाँ। अच्छा। थारा दिवाली नै आई है ना? हाँ। और तो आए बता। अच्छा। हाँ। बताऊं? हाँ। एक सेठ के छह बेटे थे। अच्छा। और उसके बेटी कोनी थी। हाँ। तो उसने किसे के भी होया करदी नी बेटी, तो न्यू कहंदा, मेरे तो बहुत माड़े कर्म है, मेरे बेटी कोनी। हाँ। अब जिसके भी बेटी हो नी, वो तो बहुत भाग्यवान हो है, हाँ, जिसके कन्या हो है। तो न्यू बोल्या, एक वो सारी पूरी करके परमात्मा ने एक कन्या और दे दे नी, मेरी भी आत्मा सीळी हो जाए। हाँ, कन्यादान हो जाए, मेरा कन्यादान हो जाए। बोला, बड़े आदमी न्यू कहा करा, जिस घर का दान नहीं हो रहा नी, उसका वो पानी भी पीण का धर्म नहीं होंदा। हाँ, पहले देखा दिया, पहले देखा कर दे। हाँ, बे कन्यादान नहीं हो रहा, इसने दान नहीं कर रखा। हाँ। तो वे फिर बोला, कई और बड़े बड़े हो गए उसके बेटे, उसका कर्मा का ऐसा बनी, 12 साल पाछे छोरी होगी। सेठ का। अच्छा, ठीक। और होगी तो बेबे, वा दिवाली नै होगी। वा दिवाली नै तेरी पोती की लक्ष्मी आ गई बेबे उसका तो। हाँ, ठीक। तो उन्होंने बोला, मैं तो लक्ष्मी नाम धरूंगा मेरी बेटी का, हाँ। या तो लक्ष्मी है। बेबे धर दिया नाम, तो बे फिर वा लक्ष्मी क्यों? एक तो बुढ़ापा में होई और छह भाइयां की बेबे। भाइयां की बाण है। और बेबे फिर सेठ की, हाँ। सेठ की लड़की होगी वा। लाडो कोडो होगी। लाडो कोडो के, न्यू बोले, वा घणी लड़ा दी। घणी लड़ा दी। हाँ, बोले, इतनी लड़की लड़ानी भी चाहिए बेटी। तो बोले, फिर उसने किम्मे उस पर काम नहीं करवावै। अच्छा। और वे वा किम्मे बोलो, सारी मजाकां में टालै, हाँ, बेटी, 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 बेटी। बेबे, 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 कुछ भी करो चाहे। हाँ। तो वे वा खाणा तो बनाण लागी घणा बढ़िया। अच्छा। हाँ, खाणा तो ऐसा बनांदी, अक उसके भाई, उसका बाप जब इन्हें पछाण दे दी, लक्ष्मी का बनाया है। हाँ। तो फिर एक दिन, तो एक उसकी को सहेली थी। अच्छा। उसकी लक्ष्मी की। अच्छा। तो वा न्यू बोली, मैं तो मेरी सहेली नै फेट के आऊंगी। अच्छा। हाँ, तो नौकर नै न्यू बोली, हाँ। मन्नै बिस्तर सुखा राखे हैं बाहर। हाँ। कदे मौसम खराब हो रहा है। खराब हो जी तो कदे भीज ना जा, बोले मेरे दर्दी ठाक है। हाँ। यो नौकर तो उसका मान्या कर दे, सेठ की बेटी थी। हाँ, और? तो बोला, ठीक है। तो बेबे वो आ तो उस सहेली नै फेटण गई। और वो नौकर उसका बाप नै कोई काम भेज दिया। काम भेज दिया। हाँ, तो उड़ै चला गया, चला गया तो बेबे मौसम खराब हो गया। हाँ, तो वा बोली, बोला, जाऊं, वे बहुत बार होगी। हाँ। बोले, ना, ये लक्ष्मी बैठी रहो ना, घणे दिन में आई है। बोले, ना, ये मौसम खराब हो गया, जाऊं मैं तो। हाँ। बोले, मैं तो बिस्तर बाहर है मेरे, तो कह के तो आई थी, हाँ, कर देंगे भी, कदे भूल जाओ। कदे भूल ना जावे। हाँ। तो वे वा तो आई नहीं। वो बेचारा उस टाइम तक पहुंचा कोनी। वो राम ही था, राम बरस गया। बरस गया। बरस गया तो वा बड़ी उस्ता नौकर तै आगे आगे बढ़ गई वा। हाँ। उसने आके देखे तो उसके बिस्तर बिछे पाए। अच्छा। और वो बेचारा बड़दा भाज के गया। हाँ। ओहो, फिर तारे है कि नहीं, वे वाला डांट मारेगी। तो आया तो भी नौकर ने देख्या तो उसके तो बिस्तर भीज गए और वा तो फिर बोली भी वे, हाँ, नाड़ी साड़ी। आकड़ में बोली। आकड़ में, नौकरी तो तरवा दूंगी रे, मेरे बिस्तर ने भीतर करे, हाँ। मेरा बाप ना आण दे, वो तो के बेरा के के बोला उसने। हाँ। और तो बेबे वो भेज उसका बाप ने रख्या। हाँ, काम भेज बोला, रख्या। बेबे, मैं सेठ ने भेजा था काम है। हाँ। न्यू बोली, मेरा काम क्यों नहीं करया तने? देख। तो न्यू बोली, बेबे, मेरी गलती होगी। हाँ। और बोला, मन्ने माफ कर दे, तो मैं पहुंच नहीं पाया। और उसका बाप सुणा था। खड़्या खड़्या सुणा वो। सुणा था उठ में, उसने न्यू छोरी तो बिगड़ गई भाई। तो उसका बाप ने सोचा, या तो इतना बड़ा ने बहुत गलत सलत बोला है। बड़ा छोटा ही कदर ना हाँ, या तो कदर ही ना जानदी, या तो आगले घर जाओगी, म्हारी बेइज्जती करवाओगी। हाँ। तो उसका बाप ने बोला, ओहो, छोरी तो घणी गलत बोला है, धमकाई तो है नहीं उसने। हाँ। तो फिर न्यू बोला के लक्ष्मी का तो रिश्ता करना पड़ेगा। हाँ, अच्छा, अपने बेटा ते ही करना। हाँ, ब्याहनी पड़ेगी तो। हाँ। तो वा न्यू बोली, और ब्याहनी पड़ूंगी, नू आरा गारा का कोन जाऊं मैं। हाँ। मैं तो उसका जाऊंगी जिसका दुसेरी चौखट है। हाँ, दुसेरी, मतलब डबल है, डबल चौखट। एक पहले उनको चौड़ी हुआ करती। इतनी चौड़ी, फिर जान इतना बीड़ा, हाँ। और फिर इतना बीड़ा उतनी बोल्या करते, हाँ। दुसेरी चौखट है। हाँ। तो फिर उसका बाप ने भी चार नौकर भेज दिए। अच्छा। बोला, जाओ, जिसका भी दुसेर चौखट हो नी, हाँ, तो उसका रिश्ता कर के आइयो। अच्छा, ये नहीं छोरा देखना, नहीं धन देखना, कुछ नहीं देखना। अच्छा। तो बे वा बाप का मन तो उतर गई, गलत सलत बोली उसने। हाँ। तो बे मैं चले गए, वे चारों जने उन भिन्ने हो गए, चार पांच ढूंढ ढूंढ जाना। ढूंढ जाना, वो पावे ही नहीं। दुसेरी चौखट नहीं पावे। चौखट नहीं पावे, न्यू बोले, या इतने दिन आया नहीं हो गया, अपन सेठ के कहेगा? हाँ। तो बोले, भाई, चालो भी और के करा? भाई, ये नहीं जब भाई, ये नहीं तो और के करा? हाँ। तो बोले, भाई, कोई त्योहार का नेड़ा हो गया, आना जाना था, उनको बोले, भाई, चालो फिर देखा। तो वे वहाँ दूर तक घूमदे घूमदे उन गाम में को आए नी। हाँ। वह 10-20 कोस मड़ी तो उनका गाम तै, तो वह दुसेरी चौखट दिख गई उन्हें। अच्छा। तो बोले, देख रे यार, दुसेरी चौखट है। हाँ। बोले, देखो भाई। बोले, किसका या, चालो। गए तो वे उसको उड़ै ताला लटके। अच्छा। तो उन्हें पड़ोसी बूझे, भाई, ये कौन सा गाम सै, या दुसेरी चौखट किसकी है? हाँ। तो इनके परिवार ताला क्यों मार रखा? हाँ। हाँ। तो उन्होंने बताया एक बे, या सेठ का मकान सै यू। हाँ। और वो सेठ सेठानी दोनों गुजर गए। अच्छा। और उनके थे दो बेटे। हाँ। और उसने ले गए उसके मामे उन्हें। अच्छा। बोले, अच्छा। तो उन्हें आके बता दी, न्यू न्यू उड़ै सै वा चौखट, दोहरी चौखट, हाँ। दुसेरी, और फिर उसका माँ बाप को नहीं, वो अपने माम्या करवा है। अच्छा। बोले, ठीक है। बोले, भाई, कर दो। हाँ। है कि वो तो उड़ै कर आए। कर आए रिश्ता, मामा ही का कर आए। मामा ही का कर आए, हाँ। उड़ै आके देख्या है कोनी। ना उन्हें गाम न्यू पूछी, या कौन सा था राजन की, मैंने बोला, कर आए तो कर आए, ठीक हो गया। हाँ। तो बोला, वे भी उसका ब्याह धर दिया, और ब्याह कर दिया, वे कुछ नहीं दिया सेठ ने तो। न्यू की न्यू बैठा न्यू की न्यू बैठा दी। अच्छा। तो बोले, दुसेरी चौखट तो एक, हाँ, कमा लेगी, खा लेगी। हाँ। बोले, बहुत गलत सलत बोली हमने, हाँ। इसी बेटी की कोई हाँ, ये संस्कार ना दिए हाँ, थे। संस्कार ना दिए। न्यू कह दे, धन तो बेशक ना दो, हाँ। फिर संस्कार दे दो। संस्कार दे दे बेटी ताई। हाँ, संस्कार दे दो। धन दे दिया, उसकी बोलने की तमीज ना हो, हाँ। तो अगले के करेंगे तो वे बेचारे? गई वे मामा का, और मामी ने न्यू नफरत होगी। अक बे उस सेठ की बेटी आओगी, मेरा बेटा का आनी चाहिए। हाँ, उसका न्यू लोभ था, उसका न्यू लोभ था, करा के ले आओगी। हाँ। और वा ल्याई कोनी किम्मे भी। किम्मे भी। मामी का न्यू भी हो गया, अक कुछ लेके भी नहीं आई। हाँ। और इसका कहा कि बोले, मामी ने जमा नी सुहावै है। सुहावै। हाँ। कर ले यो काम, मांज ले कासण। परे टिकड़ी। ना उसने उसे रोटी देवे। हाँ। अरे बेचारी न्यू रे देख किसे लाडां तै पली। और देख मेरे बाप ने मेरे गैल की करी। हाँ। और करया वो उसकी बोला ना। बोला ना करया। हाँ, बोल गई गलत। तो फिर न्यू बोली, उसने न्यू बोली, अड़ंगा सामर ले। उसने अड़ंगा सामर तो न्यू बोली, अरे मामी, इसने कड़ै गेरूं? हाँ। न्यू बोली, मेरे सिर पर गेर दे। हाँ। उसने तो ठाकर उसके सिर पर गेर दिया। मामी के सिर पर अड़ंगा गेर दिया, फिर घणा छो उठा। बोले, यू के करे? फिर और घणा छो उठ गया। हाँ। बोली, तन्ने तो कही थी गेर दे। हाँ। तो बेबे फिर और गलत सलत बोलियो, गाल गुल देन लग गई। जी उतर गया उनका। उसका जी उतर गया। हाँ। तो फिर वो अपना आदमी ने बोली, अक अपना थारा अपना घर सै थारे? बोले, सै म्हारे तो घर। हाँ, उस गांव में। उस गांव में। बोले, तमने राह का बेरा है? बोले, बेरा हमने तो। न्यू बोली, अक अपना घर चल। हाँ, या तो गलत बोला, या तो गलत बोला, अड़ै कोनी पैर पड़ै। हाँ। वहाँ न्यू बोले, उड़ै खावांगे के, म्हारे किम्मे है ही नहीं। हाँ। जो कुछ था वो अड़ै आ गया था, और ये वो पड़ा खाली, के खावांगे? हाँ। न्यू बोली, कर खा लेंगे, अपना घरां चलो। न्यू बोली, अक मन्ने तो ताली कोनी देवै मेरी मामी। हाँ। न्यू बोली, तेरे छोटा भाई ने कह दे ताली ले ले। हाँ, उन गेल तो बिगड़ गई ना। हाँ, उनकी तो बिगड़ गई। न्यू बोल्या, वो भाई तो कह दी, भाई, अपने ताली ले ले, अपना घरां चलांगे। हाँ। बतेरे दिन हो गया अड़ै रहंदे ने। तो फिर वो न्यू बोल्या, मामी, एक मन्ने तो ताली दे दे, म्हारे घरां जावांगे। हाँ। न्यू बोली, के खाओगी उड़ै? ईंटां के बुड़के भरोगी, कुछ कोनी उड़ै। हाँ। न्यू बोल्या, अच्छा, किम्मे ना, माँ, ताली, ताली दे दे। बोले, उसने छो में ताली मारी बगा के। हाँ, ना ले जाओ। ला, ले जाओ, खा लियो उड़ै, बाठे खा लियो, या भूखे मारेगी तमने। हाँ। तो वो आगे भी वो तो उस गाम में, हाँ। उन्होंने भी गेट गाट खोल्या, न्यू बोली, दूर रहो तम दोनों भाई, मैं खोलूंगी। और थोड़ी बार दूर हो जे, बंद घर है, बुफारा लकड़ा का। बुफारा लकड़ा का, समझदार तो बहुत थी। समझदार थी। हाँ। तो वे बैठ गए। फिर उन्होंने बैठ के न्यू बोल्या, न्यू काम करो, बोल्या, एक घड़ुआ लेकर पानी ले आओ। पानी पात पीवांगे, बैठांगे। तो ठीक सै, वे ले आए, वे उन्होंने पानी पात पिया। हाँ, पिया तो फिर न्यू बोल्या, माटी पड़ी थी, बोल्या, इसने बे लियो, ताम ले लिया का पानी। बोल्या, मैं इस घर ने लीप दूंगी। हाँ। तो वे हुआ, तो वे उसने घर ने सारे ने लीपे, हाँ। और न्यू किमे किमे रड़का उसमें काढ़ लिए। सेठ का घर था बेबे। दाब रख्या। पहले द्वारा में दाब्या करदे। हाँ, भीतां में गोदिया। हाँ, बोले, वा तो ल्या और कट्ठा कर लिए, हाँ। जड़ां पावड़े तै काढ कर कट्ठा कर लिए। हाँ, तो न्यू बोली, बतावै नहीं किसे ने। किसे आगे नहीं बतावै, हाँ। और थोड़े ही दे दिए, बोली, ला अपना खाणा दाणा लिया। हाँ। लेकिन वो तो लिया है, उन्नै पोखा लिया। हाँ। पोखा लिया, बे तो इसा बढ़िया खाणा बणावै बे, उसका खाणा में तो जो राह चालदे ने मुस्क आ। हाँ, अक तो चावल बणे हैं। हाँ, और तो आज आड़ै हलवा बणे सै, आड़ै खीर बणे सै। बणा है। हाँ। तो फिर किसे ने बताई, बोले, न्यू न्यू सेठ के बच्चे आगे राजा का, और बोले, बारणा को गजान बहुत बढ़िया खुशबू है। हाँ। बोले, इसा के बणावै है? बोले, राजा ने बोला कि देख के आओ। नौकर भेज दिए, हाँ। के बणावै है। आगे बोले, तम के करण आए? बोले, हम तो राजा ने भेजे हां, थारे घर में तो बहुत सुथरी सुथरी खुशबू आवै है। हाँ। बोले, देख लो, ये म्हारा घर रहा। हाँ। तो न्यू बोली, एक शर्त होगी। हाँ। तम म्हारे भीतर बड़ोगे, देखोगे नी, बेशक राजा ने पूछे, फिर जो हम कहांगे, मानणा पड़ेगा। हाँ, अच्छा। वो बोली, हाँ। बोले, राजा, बोले, वो तो न्यू न्यू बोली, सेठ के बेटे की बहू। हाँ। अक म्हारा अंदर आओगे नी, तो पहला म्हारी भी बात सुणो, राजा तै बात कर आओ। हाँ। जो हम मांगांगे न्यू देणा पड़ेगा। राजा ने बोले, चलो ठीक है, तम देखो, जो मांगे वो देवांगे। हाँ। तो देखे भी आवै सुथरी, और हाँ। दिख्या किम्मे नी। किम्मे नी। तो फिर न्यू बोली कि जाके फिर आप गई। हाँ। बोली, मैं जाऊंगी राजा के दरबार में, जो मन्नै मांगणा है। हाँ। तो गई, बोले, सेठ का लड़के की बहू आ रही। राजा बोले, बुलाओ भाई। हाँ। आगी, बोले, राम राम जी। बोले, राम राम। बोले, बैठो, बोलो, के काम था? न्यू बोला, काम तो यो है राजा, दिवाली है। हाँ, और शर्त थी तेरी मेरी। हाँ, शर्त थी तेरी मेरी। मैं के मांगूंगी, वो देणा पड़ेगा। देणा पड़ेगा। बोले, मांगो बेटा, देवांगे। हाँ। तो न्यू बोली कि जो साबत गाम का डांगा नी सफाई का, दिवाली आले दिन। दिवाली आले दिन मेरा बारणा आणा चाहिए। हाँ। और साबत गाम में दीवा नहीं लागणा चाहिए, मेरे घर में दीवा लागणा चाहिए। मेरे घर में दीवा लागणा चाहिए। बे राजा तो वचन बर रहा था, बे माननी पड़ी। हाँ। बोले, भैया, किसी दिवाली आई, हाँ। या अच्छे सेठ का बेटे का साबत गाम अच्छे बचना में आया। अच्छे बचना में आया। तो वे साबत गाम नै डांगा उसका बारणा के गेर दिया। अर गाम तो राजी हो गए, उसका बारणा के गेर के ना, फिर दीवे आली तो हुई ना। दीवे तो ना लागण दिए यार, वो जितनी सफाई करी थी, हाँ। उसने सारा एक कमरा में सफाई का गेर लिया आपका घर का। अच्छा, बाहर नहीं काढ़ा। बाहर नहीं काढ़ा कुछ भी। हाँ। तो आई दिवाली बे, लक्ष्मी तो बे सारा गाम मांडा, किसे के दीवा नहीं। अच्छा। तो बे उनका बारणा का आई बे, उनका चसे दीवा। हाँ, एक घर का दीवा चसे। तो न्यू बोली लक्ष्मी, बोले, ए बेटी, कुआड़ खोल। न्यू बोली, कौन है तू? न्यू बोली, मैं लक्ष्मी हूँ। न्यू बोली, बचन भरने पड़ेंगे। जब खोलूंगी। जब खोलूंगी। हाँ। न्यू बोली, ठीक है बेटी, भर लूंगी बचन, खोल दी। हाँ। न्यू बोली, सारी उम्र म्हारे घर तै नहीं जाओगी। अच्छा, लक्ष्मी तो बांध लेगी। हाँ, और ना तो बाहर रहो, बाहर रहो। हाँ। ए उती बचन भर लिए। न्यू बोली, बेटी, सबका घोर अंधेरा है, एक तेरा घर में चांदना, मैं किसका बड़ूं? बोले, मैं कदे नहीं जाऊं तेरा घर तै। अच्छा। बोले, बे बड़गी लक्ष्मी, हाँ, सबके का सोना हो गया। सोना बन गया। बोले, जो डांगा पड़ा था उसका भी, जो कमरा भरया था उसका भी। बोले, देख किसी भाग वाली, कितनी स्याणी। लक्ष्मी के लक्ष्मी आएगी। लक्ष्मी के लक्ष्मी आएगी। और तो बे फिर किसे ने न्यू बताई दी, उसका बाप आगे। और उस सेठ के बच्चे तो दोबारा बस गए उड़ा के। अच्छा। और एक किताब देखी बे उसने, किताब, मतलब कापी। हाँ। उसमें हिसाब किताब की, उसका बाप का और सेठ का, आपस में कदे लिया दे थे, दोनों सेठ थे। हाँ। तो उसने तो देख लिया बेबे, हाँ। बाकी तो मेरा बाप का नाम सै, और इतने रुपये मेरे ससुर ने उसते दे रखे हैं। हाँ। तो किसी ने बताई न्यू सेठ आगे, न्यू सेठ के बच्चे तो गांव में आके बस गए, हाँ। और बहुत बढ़िया काम है। हाँ। तो उसका बाप ने बोला, भाई, जो उसका हमने लेणा देणा दे रखे है, उसके बालकां ने देवांगे हम। हाँ, मुनीमां ने खंदा है। हाँ, देव सामान, हाँ। और उन्हें भेज दे, उनका दिया। और ते न्यू बेरा तेरी बेटी है। हाँ, और वा न्यू कह बारणा का तगार गेर रही, न्यू बोली, इस तगार में गेर दो। अच्छा। लेव कोनी। हाँ। और न्यू बोला, सामान दे, यो रुपये ल्याणी। हाँ। और वा न्यू कह, मैं बिना रुपये जाणे कोनी दूं। हाँ, वा तो सामान के वो डबल रुपये दे। अच्छा, और जितना सामान ने बाहर गिरवा करके देवा। और उसने बाहर गिरवा। और सामान ने बाहर गिरवा। बोले, बे चाला की बात है। हाँ। बोले, भाई, रुपये क्यों ले? बोले, मानदी कोनी उसका, हाँ। सेठ का लड़के की बहू। हाँ। और बोले, गाल में गिरवावा तगार में, जो भी लेके जावा। हाँ। और बोले, उसे का सोना बन जी है। हाँ, और इतनी साहूकार होई तो होई क्यूकर? देखो, होई तो होई क्यूकर? हाँ। तो उसका बाप ने बोला, है तो कुछ और ही किमे। हाँ। या तो न्यू होनी चाहिए। हाँ। बे डबल रुपये दे और भीतर नहीं गेरण देंदी, बाहर गेरे है। हाँ, और अगला दिन वो पांदा नहीं, सोना बने पावे है। हाँ। तो न्यू बोला, मैं तो देख के आऊंगा। अच्छा। सेठ बोला, हाँ। बोला, मैं जाऊंगा। आया तो बे सेठ है, उन्होंने बता दिया कि न्यू न्यू सेठ आवेगा। जो ही सामान भेज्या करे। हाँ। उती बेरा था मेरा बाप, उती तो पढ़ राख्या था। हाँ। तो आ गया बे, उती तो 36 प्रकार का भोजन बना दिया। हाँ। अपने बाप खातर। हाँ, बढ़िया भोजन बनाया। और बनाया कने सजा दिया, नु बोली, सेठ ना, मेरी शर्त है, सेठ आओगा नी, म्हारा खाना खा के जाओगा। हाँ। नु बोले, ठीक है, खा लेगा बे। सेठ तो बड़या भीतर है। बे उसने तो वाए खुशबू आई बे। जणु मेरी बेटी का खाना, मेरी बेटी का बनाया है। हाँ। और वा है ना, एक बार नून लिकड़ जे, एक बार दूसरा बाणा पा रखा है जे, फिर दूसरा बाणा पा रखा है जे, चक्कर काट दिया। हाँ, कौन सा अड़ी, कौन सा। हाँ, दिखा मेरा बाप मन्ने पछाणेगा के। हाँ। और वो न्यून जा न्यून देखर, न्यून जा न्यून देखर, रोटी खाओ तो मेरी बेटी का लक्ष्मी का बना खाना। हाँ, अच्छा, लक्ष्मी का खाना, और ये सगणी है जणी। और ये सगणी है जणी, पछाणा कौन सी ने। हाँ। तो फिर वो देखेगा, देखेगा, तो फिर वो आपे न्यू बोली, एक सेठ है, बोला कि मैं त्योर सा पाट रहा, के बात है? अभी वो जब पछाण गया। हाँ, बोल दे। फिर गया, छाती के ला ली, बोले, ये बेटी, ये लक्ष्मी। हाँ। तो लक्ष्मी बेटी, मैंने तेरा खाना पछाण लिया था। हाँ, हाँ, हाँ। न्यू देखूं था, फिर तम घणी जणी। तब इतनी जणी कौन हो? हाँ, बोले, मैं ही बदलूं। बोली, मैं बदलूं थी, और तन्ने तो मैं बिठा दी थी। हाँ, नंगी बुच्ची। नंगी बुच्ची, और आज देख। नु बोले, बेटी, तू तो दिवाली ना आई थी, और तू तो लक्ष्मी है मेरे। तो थारी पोती तेरे देवर का दिवाली ना आई, जवाब लक्ष्मी है। लक्ष्मी आ गई म्हारे तो। टांडा भरेगी। तगार ना, हाँ। न्यू कहूँ तगार बाहर भी हो गया कि भीतर है। गाल में फिरनी। फिरनी पर। ठीक सै, एक आधा म्हारा भी बाटा आ जाएगा सोना साना। और मतलब न्यू बोली, वे दिवाली ना बेटी आ जानी, हाँ। उसने लक्ष्मी समझियो, नाक ना चढ़ाई। नाक ना चढ़ाइयो, सही कही। सेठ के आई थी। भगवान घर में आओ, फिर दिवाली ना कन्या। कन्या वे। और राम राम। राम राम बेबे, कन्या का आदर रखियो।